ही भी खणी आया दोस्त छा है मूं 7.5 कया नहीं 8,000 तो जैसा तकरीबन रोज घणी टोपियूं उते विकामंदियूं तो अंदाज़न किरोने जो सदो इते हले थो छा त ख़ूबसूरत टोपी थियल आहे सीजन में 30,000 में माशाल्लाह नहीं हिक खां हिक डिज़ाइनूं आहिनि दोस्तो 50 लख जो रोज रगो टोपी थी विकामे 50 लख जी 50 लख जमींदार माण्हू आहिनि टोपी पाइण जा तमामु शौक़ीन आहिनि तमामु शौक़ीन इहे असांजा कुआ आहिनि इहे असांजी नेमतूं आहिनि बिल्कुलु सही ॻाल्हि रोज़ी बच्चन खे करे था 80 गाऊं था वाह वाह यार। हर वापारी हर भैर हर दोस्त खे चाचे खे भाकुर पाइजे चाचा भाकुर पाए न ॻाल्हि ते माशाल्लाह हिननि खे उजूरो सुठो ॾींहुं तव्हां हा सही ॻाल्हि दोस्तों एक दफ़ो ॿीहर असां बखर जमाली पहुता आहियूं न्यू सईदाबाद तालको ज़िलो मटियारी उनजो इलाइक़ो आहे ही मेन जेका बाज़ार आहे उते मौजूदु आहियूं ही तव्हां दोस्त ॾिसो था ॿाहिरि ॾिसो था इहे सभु सिंधी टोपी वारे हिन कम सां लॻा पियल आहिनि हे ॻोठाणा पंहिंजनि घरनि में ही टोपियूं ठाहींदा असांजियूं भेनरूं असांजियूं अदियूं जेके टोपियूं ठाहींदियूं आहिनि पोइ हिते शाम जे वक़्तु रोज़ानो विकिरे लाइ खणी ईंदा आहिनि घणो करे पठाण जेके कोटा जा वापारी आहिनि उहे हिते अचनि था सो हिननि सां कचेरी कयूं था तव्हांखे हलवा ॾियूं था ही बि खणी आयो आहे दोस्त छा आहे ही चाचो बि खणी आयो आहे टोपियूं चयां नालो छा आहे तव्हांजो मोहम्मद मूसा केरु आहियो पाण जमाली जमाली तव्हांजे घर में ठही आई आहे हाँ ही तव्हां पाण ठाही आया घर में ठही आहे खरीदारी की है जमाली 7,000 में ही घणे में विकामंदी यार पालकी जो 8,500 8,000 तव्हां घणी टोपियूं खणी आया आहियो ॿ इहे तव्हांजे घरनि में ठहियूं आहिनि अच्छा घणे वक़्त में ठहंदियूं इहे 10 ॾींहं 15 ॾींहं खाई 15 ॾींहं घणा घुरो पिया 8 तो चवे अच्छा ॾेखारियो खबर ॾेखारे कोन आयो तव्हां वापारी आहियो हा असां वापारी वठण वारा आहियूं हिते तव्हां किथां आया आहियो असां बखर जमाली हिते ई आहियूं अच्छा हितां बि हिते वठंदा आहियो मूं 7.5 कया नहीं 8,000 तो जैसा अच्छा हाणे ही छा हिते ही पठाण वठंदा या सिंधी वठंदा कोटिया जा पठाण न कोटा वञे घणी कोटा थी कोटिया ते एको 100 200 दाणो या 500 दाणो को पठाण खणी था वञनि अच्छा तकरीबन रोज़ घणी टोपियूं उते विकामंदियूं हिते कमु घणो आहे अंदाज़न आऊं चवां तो अंदाज़न किरोने जो सदो हिते हले थो रोज़ानो रोज़ हले थो किरोने दादा ही नौजवान खणी आयो माशाल्लाह यार छा त टोपी आहे यार ज़बरदस्त तव्हां नालो छा आहे भाउ मुख्तार ली हमारी मुख्तारी कंहिं ठाही आहे ये यार पंहिंजा कारीगर आहिनि उहे बि ठाहिया आहिनि अल्हम्दुलिल्लाह मर्दनि जी ठहियल आहे जी हा ये अदियूं घर में ठाहींदियूं न जी हा ये औरतनि जो कमु इहे अक्सर औरतनि जो आहे अच्छा ऐं मुंहिंजो पंहिंजो जी हथ जी लिकाई जो कमु आहे ऐं वापारी जो कमु आहे त हीअ लिकाई खां वठी तव्हांजो माना मथे जे माना कमु ताईं अल्हम्दुलिल्लाह सभु कमु पाण करे वेंदो आहियां सही आहे हीअ तक़रीबन टोपी 22,000 ताईं असांजी खपंदी आहे 22,000 22,000 ताईं हीअ घणे जी आहे 10,000 खां वठी 22,000 ताईं खपंदी आहे हीअ टोपी मूंखां 18,000 घुरियऊं कोन ॾिनो मां तव्हां घणा था घुरो ऐं 20,000 रुपया घुरां फाइनल 20,000 जी हा सही आहे दादा 20,000 बिल्कुलु मुंहिंजो हक़ आहे जी छा त ख़ूबसूरत टोपी थियल आहे छा त अल्हम्दुलिल्लाह महिनत आहे हिन ते थियल जी हा सीजन में 30,000 में वञनि था 30,000 उहा अॻियां घणे में विकिणंदा हूंदा उन्हनि कयो आहे सेठनि जो ख़बर न आहे मगर हिते 30,000 में विकिरो थियनि था टोपियूं अल्हम्दुलिल्लाह बखर जमाली इलाइक़े में 1 नंबर जूं टोपियूं बिल्कुलु तव्हां वटि जी हा अच्छा ॿियूं किथे आहिनि इहा बस हिकिड़ी आहे जी हींअर हिकिड़ो खणी आया सुत्यार इहो सिंध जी सकाफ़त ज़िंदाबाद बकर जमाली सिंध ज़िंदाबाद जिंदाबाद बखर जमाली हा ज़बरदस्त तव्हां किथे आयो असां हैदराबाद खां आया आहियूं हा ॿियो हिकिड़ो थोरो कपाल हुकुम कयो इहो बि दिखा हितां उते बाईपास जी रोड तमामु बिल्कुलु सही आहे असां आयासीं पे हींअर अहिड़ी रोड जी खस्ता हालत आहे बिल्कुलु इहो लिखां कोन ॿुधायां थो हा इहो चाचा लिखियो इहो रोड सत्यानाश आहे पोइ तव्हां वोट कंहिंखे ॾिनो आहे आहे कंहिंखे ॾिनो अथव वोट वोट ॾिनो मखदूमनि खे हिते अच्छा
वो रोड नथा ठाराइनि हम तुम कम हिते कयो आहे साठ रोड तयार आहिनि सभु किथे तयार आहे? किथे हेॾा वञा किथे नकर मोदी बहुत साइड चङो थो थिए। अॻिते वञे हेॾा नकर सभु तयार आहिनि सभु रोड असांखे ॾिनो रोड ही चाहे जो भाई साम्हूं हा ही चए थो कमु कया त चाचो त नथो चाचो चवे सच थो हाँ दोस्तों बखर जमाली मोरी वारो इलाइक़ो छॾिबो आहे मुख्य बाज़ार आहे ऐं हिते टोपियुनि जो वॾो कारोबार थिए थो हिते तमामु घणा दुकान बि आहिनि हिकिड़ो मथे दुकानु आहे होॾां हलूं था हीउ भाऊ बि टोपी खणी आयो आहे नालो छा आहे भाउ तव्हांजो? साईं मोहम्मद कासम। इहो हा तव्हांजे घर में ठही आहे? हा साईं हे अहम शहीद आहिनि असांजे इलाइक़े सॼे में ठहनि था हिकिड़े घर में न हा पर सॼे इलाइक़े में ठहनि था। हा हिननि जो पहिरियां जूरो सुठो मिलंदो हा। हाणे ॾींहों ॾींहुं पोइते थो वञे रेट घटि असीं थो वञे। रेट घटि थो मिले शयूं सभु हिक ॿिए खां वधीक न हा जेके त हाणे ॾिसंदे पीढ़ी आहे अॻिते छोकी हिक ॿिए खां वधीक पर रेट हो कोन्हे रेट जे करे मसलो आहे। हिन जो घणो तव्हां घुरो पिया रेट? हिन में जो 5000 आहे पर हींअर आऊं 4000 थो घुरां 4000 रुपया 4000 ही 7000 में बि खता पई 7000 में बि हा, खता टोपी भली आहे जी घणनि ॾींहंनि में तयारु थी आहे? भाई 3-4 ॾींहं खायो वञे अच्छा ये हा सुठे नमूने सां ठहंदो घर में ठही आहे? जी साईं जी हाँ हीअ मशहूरु इलाइक़ो आहे हीअ मशहूरु सॼे सिंध जा वापारी अचंदा कोइटा मां पंजाब मां हे भाऊ असांजे मथे वठे पियो वञे हिन दुकान ते हिते वॾो दुकानु आहे चवनि था ॾिसूं सजाद टोपी सेंटर। अचो बाबा सजाद टोपी सेंटर ही बखर जमाली जो मशहूरु सेंटर आहे अच्छा हा जमाली महिरबानी वॾी महिरबानी ख़ुशि आहे सभु ख़ैर वियो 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 सजाद तव्हांजो नालो आहे? जी साईं हा भाउ सजाद जमाली ऐं हिन जो ई टोपी जो कारोबार आहे हिन सां कचहरी कयूं था हाल वाल वठूं था हीउ चए थो त आउं तव्हांजो फॉलोअर बि आहियां फैन बि आहियां वियो भाउ वियो हिनखे कुझु पीस ॾेखार डिज़ाइन ॾेखार हिनखे ॾेखार मामा असीं हासिल कराए आहियूं तव्हां वटि हा डिज़ाइन बि भला ॾेखारियो जो सिंध में मशहूरु थी हा ॾेखारियो कुझु टोपियूं असांखे ठहियल आहे मां हीअ इलाइक़ो जेको आहे न हा। माशाला ख़ुशहाल आहे हा ऐं टोपियुनि जो कारोबार माशाला फर्स्ट क्लास आहे पहिरियां हिकिड़ो बि दुकानु कोन हो हींअर 40 वारो दुकानु आहे हा सबके जो पंहिंजो कारोबार आहे रोज़ी आहे सही आहे हक़ हलाल जो महिनत जो हिननि खे सभु कुझु अला ॾिनो आहे गंज थी विया अथनि हिते मूंखे नज़र अचे पई तव्हां वटि जेके टोपियूं आहिनि उन में भित वॾी आहे इन जो छा सबबु आहे? इन जो सबबु इहो आहे त इहे माण्हू शौक़ु सां पाईंदा आहिनि हा दीवार वॾी जे करे हा ऐं अक्सर करे पठाण जेके बि असांखां वठंदा आहिनि न पठाणनि जा मथा वॾा हूंदा आहिनि हा ऐं उन जा वार हूंदा आहिनि सही आहे पंहिंजे सिंध वारनि जा वार थोरा अॻियां घटि घटि आहिनि आहिनि हा पोइ पठाण वरी ईअं इन जे करे इनखे वरी मथे पोएं पासे में पाईंदा ईअं आहिनि। था पाइनि हा हा इन सही, जे सही। पासा ईंदा अब तव्हां वटि माना घणो पठाणनि जा वापार आहे? घणो करे साईं असां वटि ई माना कोटिया जो जेको वापारी आहिनि हा उहे असांखां जाम था खणनि कोटा जो। होलसेल जे हिसाब सां हा उहे वरी अॻियां सप्लाई कंदा आहिनि ऐं सिंध में सिंध में बि साईं हलंदा आहिनि सिंध में वरी नंढे दीवार वारो हूंदो आहे हा इहे जेके टोपियूं आहिनि हा उहो ॾेखारियो जेके हा, पाण इहे सिंधी पाण पाईंदा सिंधी पाईंदा हा। आहिनि नंढे दीवार वारा हा इहे वरी पंहिंजा नंढे दीवार वारा पंहिंजो सिंधी पाईंदा आहिनि सही हा रुमाली आहे न इहे हा साईं रुमाली आहे सही इहे रुमाली आहे इहे साईं रुमाली आहे ॿियो ॾेखारियो इहे रुमाली साईं माशाल्लाह नहीं हिकु खां हिकु डिज़ाइनूं आहिनि दोस्तो ऐं हिते ओरिजिनल शइ आहे न ओरिजिनल कोइटा मां अचनि था त उहो बि शइ ॾिसी था अचनि शइ था तारीफ़ ॾिसी। थोरी था कनि हीअ ॾिसो केॾी ख़ूबसूरत आहे भाउ हिन जी छा क़ीमत आहे होलसेल में? होलसेल में सिजूं पिया 6,500 में 6,500 6,500 सफ़ा सस्ती आहे यार हा हे बाईपास में वरी ॿिया वरी अॻिते असांखे वरी वठी सेल कंदा आहिनि हा पोइ 7,000 ॾींदा आहिनि 10,000 ॾींदा आहिनि 9,000 ॾींदा तव्हां घणे जी ख़रीद कई आहे असां असांजे कारीगर असां पंहिंजा उहे पंहिंजा राति- हा, कारीगर? पंहिंजा कारीगर आहिनि उहे असांखे पटियूं ठाहे ॾींदा हा उहे असांजा पोइ ॾियारी ते आहे कीअं सिस्टम पघार ते? साईं न सही इहे जेके आहिनि त आसे बगा टोपियां साईं कश कोन चते हे साईं हाणे हा इहे जेके आहिनि इहे पटियूं तव्हां असीं ठाहींदा आहियूं इहे साईं पटियूं इहे जेके डिज़ाइनूं आहिनि इहे असीं पाण ठाहींदा आहियूं डिज़ाइनूं पाण था ठाहियो? हा डिज़ाइनूं पाण ठाहे असीं कारीगरनि खे ॾींदा आहियूं सही आहे हा हा इहे ॾिसो। हे साईं कारीगरनि ही पटियूं ठाहे ईंदा हा ही पहिरियां ही पटियूं ठाहींदा आहिनि सही पटियूं ठाहे पोइ वरी इन जो प्रोसेस हूंदो आहे सही पोइ वरी ॿ जेको तव्हांखे वरी मशीन में ॾेखारींदा त वरी मशीन में ॾोरी लॻंदी आहे सही आहे मशीन खां ॾोरी खां पोइ वरी ॿार जेके आहिनि ॿार वारी साइड में इहे औरतूं आहिनि उहे खणी ईंदा आहिनि सही। पोइ वरी ही ख़ाली पटी कारीगर खे ॾींदा आहिनि पोइ वरी ही पटियूं असांखे ख़ाली ठाहे ॾींदा आहिनि इन खां पोइ वरी प्रोसेस वरी असां बंदि करण लाइ ॾींदा आहियूं अच्छा हा
चइनि मरलनि मां गुज़री 6 मरल आहिनि हा 6 मरल आहिनि साईं उन्हनि मां गुज़री पोइ ई पर टोपी तयारु थींदी आहे ही दोस्तो केॾी ख़ूबसूरत टोपी आहे हा, साईं हीअ ॾिसो हीअ ॾिसो साईं साईं सॼे ॾिसो, नासिक। पाकिस्तान आल साईं, पाकिस्तान हीअ में ॾिसो, मशहूर हीअ आहे आल ॾिसो। पाकिस्तान में ख़ासि करे साईं असां वटि वाइट टोपी जेका आहे शौक़ु सां पाईंदा आहिनि पठाण पठाण हाँ। वाइट टोपी पाण वटि शौक़ु सां पाईंदा आहिनि सही। मुख़्तलिफ़ हर वैरायटी जी हूंदी आहे हर अच्छा वैरायटी पठाण माना की सिंधी टोपी चवनि या कहिड़ो नालो ॾिनो वरी न साईं हिनखे सिंधी टोपी पर ख़ासि करे पंहिंजो इलाइक़ो आहे मशहूरु आहे मशहूरु बखर जमाल बखर नंबर जमाल 1 टोपी में मशहूरु आहे मशहूरु। हा जी कोयटा साईं। वारा बि बखर जमाल जो जमाल कुझु टोपी ई पोइ हिते मशहूरु था पहुचनि सही ऐं हिते साईं हिकिड़ी ॿी टोपी आहे मां तव्हांखे ॾेखारियां थो जेका असां 17,000 18,000 में ॾींदा आहियूं थैली में मौजूदु आहे ॾेखारियो आहे हा तव्हां डेली घणी टोपी विकिरो कयो था साईं हिते असां वटि कारीगर खणी ईंदा आहिनि हा माना रोज़ तव्हां वटि प्रोसेस जे हिसाब सां 40 टोपियूं रोज़ खणी ईंदा अचनि था पोइ हुन खां वरी साईं हीअ टोपी आहे और ऊचे में ऊचे ऊचे में टोपी बखे टोपी हीअ आहे जा हा साईं हीअ जेका आहे सही 17,000 18,000 में ॾींदा आहियूं असीं हिन में धागो कहिड़ो इस्तेमालु थियल आहे साईं हीअ CTC आहे CTC आहे हा हीअ CTC आहे हीअ पशम आहे हीअ पशम आहे हीअ पशम आहे कलर कंहिंजो पाईदार आहे हिन जो या पशम कलर जो? साईं ख़ासि करे हीअ पाईदार आहे हीअ पशम पाईदार जो अच्छा या हिनखे केतिरो माण्हू धुलाई करे छा करे कलर न वेंदो कलर न वेंदो आहे हिते तव्हांखे 25,000 वारा बि दाणा मिलंदा 25,000 25,000 30,000 हा जहिड़ा शइ ओड़ा पैसा सही माशा माना मशहूर आहे मशहूर पहाड़ बखर जमाली टोपी जेतिरो साईं रमज़ान ईंदो आहे न ओतिरे जी जेको सो आहे माना सेल थींदी आहे चए साईं रमज़ान में घणी सेल छो थी थिए खरीदारी आहे शॉपिंग आहे न डो ईद जे करे। ईद जे करे न डो ख़ासि करे रमज़ान में जेके कोटिया वारा हर नंढो वॾो टोपी पाईंदो आहे सही हिते आहे टोपी तमामु वेंदा पोइ हिते पाण वटि बि सेल थिए थी अच्छा डेली बखर जमाली में केतिरो वापारु थिए थो टोपी जो डेली तक़रीबन अल्हम्दुलिल्लाह आहे त 30-40 लख 50 लख जो बि थियो वञे 50 लख जो हा, रोज़ रगो बिल्कुलु, टोपी जी विकाम 50 लख जी 50 लख जी बिल्कुलु वाह। चाचे बि शिकायत कई पे इहा शिकायत जाइज़ आहे तव्हां वापारी उजूरो कारीगरनि खे सुठो नथा ॾियो माना जेके साईं- ठाहीनि था साईं ऐं इहो- सॼो तव्हां खाईंदा वञो इहा ॻाल्हि सही कयमि न न साईं इहो हिकिड़ो बाग खिले पे इहा ॻाल्हि हुनखे साईं लॻी आहे इन में हिकिड़ो ॿियो मसइलो आहे हा सिलाई जो वॾो सबबु आहे हा सिलाई जो वॾो सबबु आहे जीअं हाणे हीअ असां वटि हीअ सिलाई कारीगर खणी आयो आहे हा हीअ सिलाई खणी आयो आहे हाणे हिन जी सिलाई ऐं हिन जी सिलाई में ॾींहुं राति जो फ़र्क़ु आहे सिलाई जे करे हाणे जंहिंजो सिलाई सुठो हूंदो आहे असां हुनखे उजूरो मथे ॾींदा आहियूं बुझो जंहिंजे असां पर पोइ बि साईं सॼे महीने जी महिनत आहे सही महीने जी न आहे इहे तक़रीबन हिकिड़ा अहिड़ा कारीगर बि असां वटि आहिनि जेके 8 ॾींहं में ठाहे सघंदा तयारु पर 8 ॾींहं मुसलसल 8 ॾींहं साईं मुसलसल। वधी 8 ॾुखियो कमु आहे सुई जो सिजो था पवनि हा न। रत पियो वहे न साईं रत 8 ॾींहंनि में 7,000 रुपया असांजे नज़र में त सही आहे हफ़्ते में 4 टोपियूं ठाहींदा त कुझु बि कोन्हे साईं जेतिरी वेच ही शानदार कमु कंदा न जेतिरो आलीशान कमु आहे न हिन ॿीणा टीणा वीचारा कमु मिलनि छो हिन में साईं साईं रीज़न इहो आहे जी साईं हिकिड़ो मिंट ॿुधायां थो रीज़न इहो आहे त ही असांजी सकाफ़त असांजी सिंधियुनि जो शान मान आहे जी साईं ठीकु आहे ऐं असांजी सकाफ़त खे जेके माण्हू उजागर कनि था असांजी सकाफ़त जी असांजी इज़त जेके माण्हू कराईंदा सही। उन्हनि खे त जेतिरो उजूरो मिले हो घटि ऐं आहे अजर न ईअं आहे न शान आहे न सिंध हा न। सॼे जो शान आहे शान आहे असांजो न। सकाफ़त आहे असांखे अखियुनि इहा ॻाल्हि सही कई आल न। पाकिस्तान में हिन जो इज़ाफ़ी आहे हा न सॼे मुल्क सॼी दुनिया में जी साईं 25,000 जंहिंजो क़ीमत आहे हा उनखे भला रोज़ी ॾिए थो हा। गंढाई वारे खे ॾिए थो ॿियनि खे ॾिए थो सभु अलाए केतिरा ॼणा आहिनि। सभिनी जो कारोबार आहे हा हीअ बि ॾाढी ख़ूबसूरत आहे हा साईं हिकु मां हिकु डिज़ाइन ई मिलंदा हिकु खां आहिनि हिकु हिकु खां डिज़ाइन, हिकु डिज़ाइन जेका डिज़ाइन हूंदी अच्छा आहे, सिंध में पंहिंजो नंबर 1 शौक़ीन कहिड़ा टोपियुनि जो पाइण जो साईं पंहिंजो तक़रीबन हर माण्हू पाईंदो आहे पर हिकिड़ा अहिड़ा बि सफ़ा जुनूनी हूंदा आहिनि जेके माना पंहिंजो जेको आहे सो मुंहुं बि शीशे में टोपी खां सवाइ ॾिसणु पसंदि न कंदा आहिनि हिकिड़ो आहे अहिड़ो चरियो जी साईं चरियो न सही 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 असांजो भाउ आहे सही ज़मींदार माण्हू आहिनि टोपी पाइण जा तमामु शौक़ीन आहिनि शौक़ीन तमामु शौक़ीन आहिनि साईं मैच करे पई न वॻे ते हा यार 25,000 क़ीमत आहे त ख़ासि करे साईं असांजे तर जा जेके ज़मीनदार आहिनि उहे बि शौक़ु सां टोपी था पाइनि माशा हर कलर में माना हर वॻे सां सही आहे ज़मींदार घणो पाए थो ज़मीनदार तबिको साईं खणो पाए ग़रीब ज़मीनदार- तबिको ठाहे थो ज़मींदार तबिको पाए थो उजूरो हिन जो तमामु घटि आहे ऐं सॼो सिंध वासी पर सॼे मुल्क खे उजूरो वधाए यार कुझु कयो हिननि खे उजूरो त मिले न असां हाणे सेल करण वारा आहियूं ऐं तव्हां त वधाईंदो ॿियो केरु वधाईंदो असां वधाईंदा आहियूं साईं तव्हां वधायो न यार जी साईं जी जी साईं देखो तव्हां न कमायो न हिननि सर कहिड़ो एक ॾोह बात कयो। मेरी सुनो हाँ, वो सिंधी में हम ॻाल्हि। उर्दू भी करता है ना उर्दू वालों को भी पता चले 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 हाँ सही ॻाल्हि आहे
एक दाना था मेरे हाथ में, हाँ जो मैं बेचने गया था बाजार में। हाँ एक भाई आया, बोला इसका क्या कीमत है? हाँ मैंने बोला इसका 8,000 कीमत है। हाँ बोला तेरे को 8,000 हम देते हैं। हाँ 8,000 तेरे हुए, हाँ। अभी जो ऊपर करेगा उसका मुनाफा आधा आधा होगा। अच्छा सही, ठीक है। सही है। मैं तो गया था बाजार में, तो खरीदने वाला भी पठान कोई था। हाँ उसको वो बोल रहा था कि खरीद भी नहीं है, खरीद भी नहीं है, खरीद भी नहीं है। 8,000 वाला 12,000 में उसने बेचा। अच्छा हमको वही 8,000 मिले। इतना उन्होंने तो फर्क है ना। सही ॻाल्हि आहे, इहा ॻाल्हि चाचे जी बिल्कुलु हक़ आहे। हेठि पिड़िया था जो अॾो आहे। हाँ, वाह, वाह। तव्हांखे वरी बोट कासिम चाचो कासिम जमाली ॻोठ ॾाढो जंगल जमाली सिंध जी सकावत सां मोहबत कंदड़ माण्हू आहे। इहे असांजा सूअ आहिनि, इहे असांजी नेमतूं आहिनि। बिल्कुलु सही ॻाल्हि आहे। रोज़ी बच्चन खे करे था, असीं खाऊं था। वाह, वाह। असीं हर वापारी, हर भेर, हर दोस्त खे चाचे खे भाकुर पाइजे, चाचा भाकुर पाए हिन ॻाल्हि ते, माशाल्लाह। हिननि खे उजूरो सुठो ॾींदो। हा, सही ॻाल्हि आहे। मुख़्तलिफ़ असांजे 20,000 जी असां 20,000 रुपया असांखे बिल्कुलु पूरो अजूरो मिलंदो। सही। त असांखे इहा ई उमेद आहे। सिजाज जमाली असांजो तमामु महिनती ऐं सुजाॻी छोकिरो आहे, जेको हाँ। कोशिशि करे ही डिज़ाइनूं असां वटि पेश करे साईं हिते अच्छा। असां वटि तक़रीबन 4,000 5,000 6,000 जी हुई, जेका मां थोरी कोशिशि कई आहे अल्हम्दुलिल्लाह पंहिंजे डिज़ाइननि जे पंहिंजे सोच मुताबिक़। तव्हां माने हाँ। जिदत आंदी आहे। हा जिते साईं ठीकु ॻाल्हि पंहिंजी आहे। सोच मुताबिक़ आंदी आहे। त बखर जमाली में सही। जमाली में साईं अल्हम्दुलिल्लाह मां जेको आहे 33,000 ते टोपी बि खपाई आहे। 30,000 रुपया 33,000 होलसेल में। होलसेल में साईं सही। 34,000 ते टोपी बि खपाई आहे। उहा त पोइ माना सही, उहा- रिटेल में त उहा- 60-70,000 जी खपी साईं हूंदी। बिल्कुलु बिल्कुलु शौक़ सां माण्हू ठाहींदा आहिनि। ऐं अॻिते उहा असां किथे वटि- पठान वठी वियो? साईं पठान वठी वियो। हिते असां वटि ख़ासि करे हिते असांखे माना शौक़ सां ऑर्डर ॾेई वेंदा आहिनि त माना हीअ फलाणी डिज़ाइन तव्हां ठाहे ॾियो। सही। ऐं हीअ साईं अदो वेठो आहे जेका असां हिनखे माना फुल ॾींदा आहियूं। हीअ अदो पहिरां ठाहींदो माना 6,000 5,000 टोपी। हा ऐं हाणे हिनखे असीं ॾियूं था हीअ 18,000 जी टोपी आहे। 18,000 18,000 20,000 ते असांखे बिल्कुलु अरिड़हं पूरो सामान तव्हां था ॾियो? सामान जी असांजो साईं। भई घणनि ॾींहंनि में ठहियो थी वञे? साईं हीअ असां 10-11 ॾींहंनि में तयारु कई आहे। 11 ॾींहंनि में 11 ॾींहंनि में तयारु कई। जहिड़ी रेगुलर कम आहे रेगुलर कम आहे। आहे, आहे। रेगुलर कम पर आहे। असांजी पर अलावा हीअ खां- जी, जी। जी साईं हीअ ख़ासि करे ऑर्डर में ठहंदा आहिनि। ऑर्डर में हा साईं ऑर्डर में ठहंदा बस आहिनि। असांजी अलावा खां दुआ आहे त हीअ असांजो सुहिणो जेको कमु आहे, जी जी साईं जी जी हीअ असांजी शान मान आहे, हिन जो कमु हलंदो रहे, हलंदो रहे वधंदो रहे। वधंदो रहे। साईं हीअ असां लाड़ाई जमालनि जा हिते तक़रीबन 4-5 ॻोठ आहिनि। नंढी कंडियारी जा उते ही टोपियूं तमामु सुठे तरीक़े जूं टोपियूं सुठियूं माना ख़ूबसूरत कोई शक कोन्हे साईं। बहितरीन बहितरीन ज़बरदस्त ज़बरदस्त नहीं असां जहिड़ी सलाहियूं तव्हां भाउ तव्हां सभिनी मुंहिंजो सलाम आहे हा साईं, साईं। चाहे तोखे बि सलाम आहे। तव्हां जेको कमु कयो पिया न, वाह वाह। ए साईं हाणे तक़रीबन असांजो माना पेमेंट बि कैश हूंदो आहे। कैश में कैश में हूंदो आहे। हा। तक़रीबन जो शाम जो कारीगरनि खे ॾींदा आहियूं त वरी पंहिंजो उजूरो मिसाल जी ॻाल्हि वञी को खाधो पीतो सामान लटो वटो वठंदा। बाक़ी अल्हम्दुलिल्लाह टोपी ऐं सिंध जी टोपी आहे, बखर जमाल जी टोपी ख़ासि करे मशहूरु ऐं तमामु सही सुठी आहे। टोपी आहे। न न अलाह ख़ैर करे, अलाह ॾाढी ताला जी ख़ूबसूरत। शुक्रगुज़ार आहियूं तव्हांजा जो तव्हां हिते अची तव्हां असांजो हीअ एडवर्टाइज़ करायो आहे। बिल्कुलु साईं, जी साईं, असां टोपी जी। यकीन कयो दोस्तो, 2 ॾींहंनि खां हिते न्यू सैदाबाद में तरसियल आहियां जजा। सही 2 ॾींहं थी विया आहिनि इन्हनि टोपियुनि जी माना उकीर में। मूंखे काल्ह वञिणो कोन्हे वियुसि वापसि, सही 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 अॼु मूंखे सुबुह जो वञिणो वापसि कोन्हे वियुसि, हाणे असां जेको आहे राति निकिरंदासीं वापसि। सही सो सिर्फ़ु पंहिंजे बचननि समेत सही, ख़ुशि सही, करे सही। अलाह साईं वॾी महिरबानी, वॾी महिरबानी। असीं सिंधी सभु तव्हांजा थोराइता आहियूं, तव्हां कारीगरनि जा जो हेॾो तव्हां आलीशान कमु कयो पिया, ऐं अलाह साईं तव्हांखे आबाद करे, तव्हांजे बच्चनि खे आबाद करे। किस्म किस्म जा चीज़ तव्हां ॾिठा न, हा। पर ही पीढ़ी ते खपे थो ही खुलियल। हा, ही खुलियल थो खपे। में केतिरो महिनत थो थिए, प्रोसेस आहे न। जब हाणे ही खुलियल आहे। हाणे हिन खे तूं महिनत सां ठाहींदा न, उहो ख़ाली प्रोसेस आहे। पूरा थिए थो। प्रोसेस आहे जी। हाणे हीअ तो आहे असां वटि हीअ टोपियूं फ़िलहालु खणी आयो आहे माना बंदि करे। हा हीअ कारीगर मुंहिंजो आहे हा। त तव्हां त अचो उधर। अचो अचो, तव्हां बि अचो भाउ, तव्हां बि जमाली आहियो? जी साईं तव्हां ख़ासि के लिए अचो, ख़ासि के लिए साहब हैरान जो तव्हां भले हेॾो। तव्हांजो नालो छा आहे? तव्हांजो नालो इरफान आहे? अच्छा माशाल्लाह। इरफान भाई इहो ॿुधायो त तव्हां कहिड़े ॻोठ सां तालुक़ु रखो था ऐं केतिरनि घरनि में तव्हांजो कमु थिए थो? असांजे ॻोठ में साईं 40 घर आहिनि। 40 घर 40 घरनि। हा, उहे 40 घर इहो ई कमु कंदा आहिनि। इहो ई कमु कंदा? हा। उहो किथे आहे तव्हांजो ॻोठु? नालो छा आहे? करम अली ख़ासि के लिए करम अली। तव्हां वेझो आहे? 3-4 किलोमीटर। 4 किलोमीटर अॻिते आहे। उते मर्द बि कंदा हा, या रुॻो औरतूं? सिर्फ़ु औरतूं बि कंदियूं, मर्द बि मर्द कंदा। घटि, हा। औरतूं ही महिनत न, सॼो असीं- औरतुनि जो। ॾिठा आहिनि औरतूं जूं, बाक़ी गंढाई कढ़ाई औरतूं कंदियूं, ॻंढाई मर्द कंदा। सिलाई जेको बि आहे टोपी औरतूं जो कंदियूं साईं। सिर्फ़ु मुड़ुस ॻंढाई कनि था बसि।
इश्ते कुल अच्छा तव्हां इहो हू ॾेखारियो पंहिंजो टोपियूं ॾेखारियो कहिड़ियूं आंदियूं अथव साईं ही हाणे हिंद बंदि करे आंदियूं आहिनि पाण कारीगर पाण ठाहियूं राति ॾिनी हुई हींअर खणी आया साईं अच्छा। राति असां ॾिनियूं आहिनि कारीगर पाण ठाहियूं माना हीअ त गंढे खणी आया न गंढाई वारो आहे साईं, हीअ असां- हा यार हीअ असां वारी हिनखे टोपी आहे अञा असां हिनखे साईं ख़ाली ही ॾींदा आहियूं ही ख़ाली पटियूं ॾींदा आहिनि असां ख़ाली हिन पटियूं बंदि ॾींदा करे आहियूं ईंदा आहियूं। ऐं ही वरी बंदि करे ईंदा सही आहिनि आहे। पाण कारीगर ॾाढी ख़ूबसूरत टोपी आहे हा साईं। वाह यार वाह दोस्तों नी परफेक्शन ॾिसो न डिज़ाइन में असुल हिन जी सूंह आहे हिन जी कढ़ाई जी परफेक्शन सफ़ाई नाज़ुक कमु हूंदो आहे साईं मशहूर ही सफ़ाई ॾिस न ज़बरदस्त। जंहिंमें कारीगरनि जो महिनत ॾिस न हिन में ज़बरदस्त हिकिड़ो शीशो कड़े कीअं ठाहियो हुननि खे सलाम आहे असांजो सभिनी दोस्तनि खे हिननि खे सलाम आहे अच्छा भाई कीअं तव्हां अचे थो तव्हांजे ज़हन में ख़्यालु कीअं ठाहियो अथव पंहिंजे डिज़ाइन जे बारे में असांखे थोरो ॿुधाइजो साईं डिज़ाइन जो मुसलसल हूंदो आहे पहिरियां हिते असां वटि तक़रीबन साईं ही मुसलसल मां वटि हीअ आहिनि पेंसिलूं पंहिंजा आहिनि पंहिंजा ही कापी वग़ैरह पेनूं वग़ैरह सभु असां पंहिंजा आहिनि पोइ साईं मां पाठे में मुसलसल डिज़ाइन ठाहींदो आहियां अच्छा हा डिज़ाइन ठाहे सेट करे पोइ मां कारीगरनि खे ॾींदो आहियां हाणे सही। सभु मां ही हिकिड़ी डिज़ाइन ठाही आहे ही पाठे में डिज़ाइन ठाहे कारीगरनि खे ॾिनी आहे पोइ ही कारीगर ही पटी ठाही आहे ही भाउ डिज़ाइन हिकिड़ी सोची ऐं पाठे ते उतारी उन खां पोइ ही कारीगरी असांखे डिज़ाइन ठाही दिलियूं माना दिलि वारी टोपी आहे दिलि वारी टोपी आहे दिलि वारी टोपी आहे साईं ही नंढड़ो आहे जेको असांजो कारीगर ही टोपी ठाहींदो आहे ही नंढड़ो हा, नंढड़ो। रियासत ॾेखारियो हुनखे साईं हा नंढड़ा पढ़ंदो भाई हाँ कहिड़े क्लास में सतें तूं जमाली ख़ासि केली जमाली नालो छा आहे तुंहिंजो ज़मीर हाणे दोस्तो ॿार बि हिन कम सां जुंबियल आहिनि हाणे ही नंढा ॿार पढ़ंदा बि आहिनि पर मुसलसल कुझु हिननि खे असां हिननि खे माना को तरतीब ॾिनो आहे त तव्हां कुझु पंहिंजो तरीक़ेकार इस्तेमालु कयो पोइ हाणे ही पढ़ंदा बि आहिनि ही पंहिंजो हिकिड़ो 100 रुपया पटी ते मां हिननि खे उजूरो फुल ॾींदो आहियां 100 रुपया पटी ते पोइ हाणे ही ॾह पटियूं किन तक़रीबन 1000-1200 रुपया ॾियारी कमाईंदा आहिनि। कमाए थो छोकिरो कमाए पियो छोकिरो ऐं छा शागिर्द बि आहे ऐं पढ़े पियो हाणे हिनखे मां हिकिड़ी पढ़ाई बि हलेसि पई हा, साईं। कमाए पियो ऐं हिनखे मां हीअ डिज़ाइन ठाहे ॾिनी आहे सभु पाठे ते पंहिंजे सोच मुताबिक़ हिन वरी हीअ डिज़ाइन तव्हां आंदी आहे ही दोस्त सिलाई जो कमु करे पियो हुन पटी ते सिंधी टोपीअ जी हिन सां कचहरी कंदो भाउ नालो छा आहे तव्हांजो हाफ़िज़ फरीद अहमद हाफ़िज़ साहिबु माशाल्लाह तव्हां कॾहिं खां ई कमु कयो पिया ही तक़रीबन असांखे साईं 8 साल थिया आहिनि 8 साल थिया आहिनि हिन फील्ड में माशाल्लाह घणियूं पटियूं रोज़ ठाहे वञूं था साईं तक़रीबन 20 जे क़रीब माना थिया थो वञे 20 जे क़रीब हा पोइ डिज़ाइन जो माना मिक़दार हूंदो आहे को डिज़ाइन ॾुखियूं हूंदियूं को सवलियूं हूंदियूं आहिनि उन एतबार सां जेतिरो माना डिज़ाइन हूंदो ॾुखियो हूंदो उते हिसाब सां जेके असां कमु पटी ठहंदी आहे हा माना ही रगो हुनखे मज़बूत करण लाइ सिलाई थिए थी न जी जी हिन जो भर्त अलॻि थींदो बर्तन पोइ कढ़ाई अलॻि थींदी जी जी साईं सही आहे हिन जे मथां जेके निशान पियल आहिनि उहो निशान जे मथां जेके असां मशीन जी डोरी था आणूं ऐं पोइ वरी हिन पासे जेका असां जो छपाई थी थिए सही इन जे मथां पोइ जेका असां कारीगर जेके असां टिक भरनि था टिक उन भर हिसाब सां भरत थो थिए सही आहे तव्हां हिते घणो उजूरो मिले थो रोज़ तक़रीबन साईं हिन जो माना 60 खां वठी 100 साईं 150 ताईं माना हिकु फी टोपी जी क़ीमत आहे असांखे मिलंदी आहे तव्हां सुठो कमाए वठो था हिन मां मुतमिन आहियो जी जी साईं असां मुतमिन आहियूं भाई छा नालो आहे तव्हांजो अली मर्दान जमाली अली मदान भाई घणनि ॾींहंनि में ठाही अथव साईं इन में कारीगर खे 15-20 ॾींहं लॻी वञे 15-20 ॾींहं लॻा हा माशाल्लाह इन जो जेको जरत आहे उहो तमामु बहितर जीअं सजाद साहिब हिन दुकानु खोलियो हा। उन खां पोइ हिते रोज़गार जो मतिलबु इहो मसइलो जेको हुयो हा जेके घर कमु कनि थियूं हा उनमें फ़ाइदो थियो आहे फ़ाइदो थियो आहे ज़बरदस्त दोस्तो अॼोकी वीडियो तव्हांखे अलाए कीअं लॻी बखर जमाली जेको सिंधी टोपियुनि जो मर्कज़ आहे उते सिंधी टोपी जे कम जी सफ़ा थोरी असां तव्हांखे झलक पेश कई आहे तमामु वॾो कमु थिए थो असां ॿीहर वीडियोज़ ठाहींदासीं पर शर्त इहो आहे तव्हां जेकॾहिं वीडियो वधि खां वधि लाइक ऐं शेयर कई कमेंट्स वधि खां वधि कया तव्हां ॿीहर इनशाला ईंदुसि पोइ 2 ॾींहं लॻनि 3 ॾींहं लॻनि असां हिते ई हूंदासीं ऐं वरी तव्हांखे ॻोठनि में ॿियनि में वठी हलंदासीं ॾेखारींदासीं इहो कीअं कमु थिए थो छाकाणि त हीउ तमामु शानदार कमु आहे दुआ आहे अलाह ताला खां त हीउ सिंधी टोपी जो कमु अजरक साज़ी जो कमु सिंधी हथ जे हुनर जो कमु सदाईं जारी ऐं सारी रहे जेसि ताईं दुनिया क़ाइमु आहे दोस्तो सदाईं गॾु मूंखे यासिर कुराई खे फ़िलहालु बखर जमाली मां ॾींदा इजाज़त सदाईं गॾु माशाअल्लाह अल्लाह आबाद करो वॾी महिरबानी वॾी महिरबानी अल्लाह ये असांजा कुओं आहिनि, ये असांजी नेमतूं आहिनि। बिल्कुलु सही ॻाल्हि। रोज़ी बच्चनि खे करे सघूं था। वाह। हर वापारी हर भेण हर दोस्त खे चाचे खे भाकुर पाइजे चाचा भाकुर पाए न ॻाल्हि माझी सिंध छो न चवां माझी सिंध छो